देलते एटा खाइली सिना तते पे गुड ऑपरेशन म करिया ये केबे मोर काडी देखि दे क्यों डाइटटा क्यों डाइट खाताडा क्यों डायरी खाता आ घरे बापा म पाठ पढी रे आइली घरे हमर रख देली गुरु म बैग उडा ये धर पकिला मो तो काट देला देखबिला एडा तो तेरा ऑपरेशन करिया ए काई बे ओडी मो पता चके किछि खराब हाबोनु नाही एबा खराब टिकट रे सब छाई मो खराब कया पिला नाही ना तू काई खराब कहू टिकट रे घइता करतो खराब कहू जे कया भंडा 500 कदवा दंड तामाई ना वरांड कामाई ता जे कोई अरे भाई तोर देखु देखु म आज्ञार देखि देली कोन हला तोर देखु देखु आज्ञार देखि देली भलो कलु ताके वरन को मु चान्न को एडा पसंद क एडा की प्रश्न है एडा उडे की प्रश्न है एडा पुराण रे पचाची रे मोर पे लोक तोर पे जंतु को पुराण रे पचारे ना भाई रे पचारी मु जंतु मु कोन बनेरा बोलती किलो जंतु तू भालू रे किछा तू भालू अरे नारी मणि मोरा रे की खंडरू राजा सुना डरी मती कहिबार कथा कुरिए टटी था झटती ए बिलुआड़ा ये डाउन रे भैया शेयर कर देखु रे हां ये डाउन रे भैया हमर देखियो देखिए रे भैया डाउन भैया यार खाली बहुत ए सुनो जे मोनारी मणि यारा देउआ कहूथि कोचिया ओडी पादर हगी पको इन केळ मुचरे इमिति ना एक रजा इमिति होती अरे सुनो रे मोनारी मणि कहूथि तोते बाणी सुनो रे मो अरे हां तो निस्स काई मनुष्य अछि मो माई ना काट देला कहला रा रख न बोल एडा माई जे रोदडा ए काई बत बनौ ए काय के सेड वेडी डेंट के दिखे सुनो रे मोनारी मणि कहूथि तोते बाणी सुनो रे मो हे सुनो रे मो गोष्टी आखी मार ओडी छाती पाती हल्लो गांडी पांडी टोलो सुनो रे मोनारी मणि कहूथि तोते बाणी सुनो रे मोनारी मणि कहूथि तोते बाणी हेलो आम गारे बुढ़ा माकड़ दाइनी किन होड़ा दे सही होता ए अरे कहिबार कथा कुरे करू तू भी तारा रे करू तू भी तारो एथर कहिबी तोते पुराण मत हरो हेले ये कहिछि मोर देखु देखु तार देखि देली तार देखि कार ये विकास हमर वीडियो वाला रे तार से अच्छा इडा का ए चश्मा वाला भाई ना हां ए केड़े मन करी अछ धनाल कहू पुराण तोहर मनाल सती उपाख्यान हेब पूर्णालो से होइब तो प्रसानालो आगो रामायण कथा एबे दे उठी काई जदि न नेला लंकार बसाई माइलालो ए से दिन रावण सीतयंकु नेला
ଅଶୋକ ବଣର ତାଙ୍କୁ ରଖିଣନ୍ଦ ଯା ଲାଗି ଯା ଦେଖୁଥିଲା ଯେ ରାମନୁପତି ବଳା ଯା ଲାଗି ଯା ଦୈବ ଯୋଗେ ରାବଣ ଘେନି ଗଲା ହଇ ହଇ ଆଉ ତ ଦେଖିଲେ ନାହିଁ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ମନେ ଝୁରି ହେଉଥିଲେ ସୀତୟାବା ସେଦିନ କହିଲେ ହେ ମୋ ପ୍ରାଣ ଧନ କରପତ୍ର ଯୋଡ଼ି ଏବେ କରେ ବନ୍ଦନ ହନୁମନ୍ତ ଯେବେ गे ପଳାଇ ଗଲା ହଇରେ ଲଙ୍କା ଗଡ଼େ ଯାଇ ହନୁମନ୍ତ ମିଳିଲା ଦୈବ ଯୋଗେ ହନୁମନ୍ତ କଲେ ବିଚାର ସେଦିନ ଦେଖିଲେ ଯେ ମହାମାତ ମଛା ମୁଦି ଯେ ଧରି ଦେଇଛି ବଣା ସେ ମଛା ମୁଦି ଗୋଟିଏ ହନୁ ଯେ ନେଲା ସୀତୟା ଆଗରେ ମଛା ମୁଦି ଦେଲେ ସେଦିନ ଯେ ସୀତୟା ତାଙ୍କୁ ଦେଖିଦେଲା ଆରେ ହନୁକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ରାମକୁ ଦେଖିଲା କହିଲା ତମର ଦେଖୁ ଦେଖୁ ତାକୁ ଦେଖିଲି ଭଣ ସେଦିନ ବିଭା ହେଲେ ମଛା ମୁଦିକୁ ଦେଲେ ସେ ମଛା ମୁଦି ଗୋଟି କହନୁ ଥିଲା ନେଇ ତାର ଦେଖୁ ଦେଖୁ ଆର ଦେଖିଲି ମୁଇଁ ଏବେ ମନ କି ପାଇବ ରହିବ ସଜନୀ ମୁଁ ରାମାୟଣ ଦେଲେ ନାଇଁ ରେ ତୁ ଭଲ ଫୁଟଉଛୁ ଏ ମତେ ଝିକା ଝିକି କାଇଁ କହ ଝିକା ଝିକି କରିନି ପାଉରି ମୁଡା ମୁଡି ଝିକା ଝିକି କଦେଇ ରେ ପୁଅ କାହାକୁ? ପସନ୍ଦ ପଇସା ନବ ହାଡ ହାଡେ ପୁରାଣ ବୋଲୁ ଇଆ ସିଆଡେ କିଛି ବୋଲିନି ତ ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା ଆଙ୍କେ କହିଛନ୍ତି ପ୍ରସନ୍ନ यार देखु देखु तार देखि जो दिन तम आखि कहूची तमे राति सारा सोई पारिन तम मन कहूची तमे राति सारा सोई पारिन हेले पढ़िच हेले जानिच हेले कहि पारुन तम आखि कहूची तमे राति सारा सोई पारिन तम मन कहूची तमे राति सारा सोई पारिन हेले भाईना गोटे कथा सुन बाबू जदि रामायण विचार न पाइला मती महाभारत रे खोजिले ये पाठ नाही तार देखु देखु आर देखि देला महाभारत नाही हबन तो आज्ञा केते पाठ खोजिले जे नहिब कारण हो गोटिए कथा मु तो करूछि गायण जदि से विषय रे थिबो तोर पथि ता बेले होबे करिबो एठी ए गाजी की करियो के नाइ कर दी कोडा लोक नाइ कर दू आओ क्यों ना आ हो तो लोक मत गेल करी सरतारे क की लागियो जे अरे भजू की नारामा नामारा कुमार बोलू की नारामा नामा भजी ना पारिले उड़ाता रमारे बंधिने बहकारो जमा
ଆଗୋ ଦୈବ ଯୋଗେ ମୁକୁତା ଦେ ବିଚାର କଲା ଏ ମା ଗୋଟିକ ନନ୍ଦନ ବୋଳରା ଜନମ କେତେ କଷ୍ଟ କରି ପାଇକି ସେ କାଳିଆ ଜନ୍ମ ଲକ୍ଷ୍ୟ ଶିବ ପୂଜିଲା ଗୋଟେ ନନ୍ଦନ ହେଲା ସେଦିନ ମୁକୁତା ଦେ ମନେ ବିଚାର କହିଲା କେଡ଼େ ଦାରୁଣରେ ମୋର ଦୈବ ହେଲା ମୋ ଠାରୁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ତୁମେ ଛଡ଼ାଇ ନେଲ ସେଦିନ ମୁକୁଟା କଲା ବିଚାର ଧୀରେ ଧୀରେ ଚଳିଗଲା ଇଏ ଜମ ପାତ ଅସିଏ ବିଚାର ଠାଙ୍କୁଳି ପକାଇ ଆରେ ବସି ଅଛି ଜମ ପୁଣି ମାଡ଼ି ନ ସେଦିନ ଯେ ମୁକୁଟା ଧରି ଗଲାଣି ଏକା ଧରିଲା ବାମ ହାତ ତାହାର ଗୋଟିଏ ଯଦିନ ତାର ବା ଖାତା ଖୋଲିଲା ଏ ଯୋ ଜମ ପାଣ୍ଡି ଗୋଟିକ ସେ ଉତାରି ଦେଲା ଆଗ ପୁଅର ମରଣ ସେ କାନରା ଦେଖିଲା ବାପାର ଦେଖୁଥିଲା ପୁଅର ଦେଖିଦେଲା ସେଦିନ ମୁକୁତା ଦେ ବ୍ରହ୍ମତା ପଡ଼ା କହିଲା କି କରିବି ଧନ लो ଚୁଣ ମନ ଦେଇ ଯଦି ଦଣ୍ଡକୁ ଆୟୁଷ ଆର ଥାନ୍ତା ଦଣ୍ଡକୁ ଆୟୁଷ ଥିଲେ लो ଦିଅନ୍ତି ଧନ ଦଣ୍ଡକୁ ଆୟୁଷ ଆର ନାହିଁ ମୋର ଅଭିମାନ ନ କର ମନ लो ମୁକୁତା ମୋର ଅଭିମାନ ନ କର टीका गोविंद चंद्र सेटा पुओ नाम होची गोविंद गोटे लक्ष्य शिव पूजी करी मुकुता पुओ पाइथिबा हेतु से कोन कला तार स्वामी पाई गला जम पासकू त स्वामी रो मरण देखु देखु पुओर मरण देखि भाई मास्टर से पुओर माई पके तुडा पुओर माई पछि अनेस्वत पुओर माई अनेस्वत बापार माई भलो अनेस्वत दिजन दार गोटे तार लेउना नाही हां गोपारले सती हां आगो प्रथम रे अनेस्वत रानी रो लेखा पुओ मध्य विवाह हेला अनेस्वत रे का माइलल मा बोइला नर हरे नंदा नंदन नाउ तुम्बा गोटे देला जे गोविंद कुकुरु आगो से गोविंद नाउ तुम्बा धरी चलिला एडा केले हाड़ी पापा सरा जाए प्रवेश है तेणु करी गोविंद बंचिला लोधना नथिले निश्चित दावंता गोविंदर पुराण एटा टीका गोविंदी चंद्र लोधी बधन एटा टीका गोविंदी